छा तव्हांखे ख़बर आहे त असांजी इन ई ज़मीन ते हिकु अहिड़ी जॻह बि आहे जिते सिज जो हिकु भी शुआ नथो पहुचे। हिकु अहिड़ी हूंदाई दुनिया जिते चंड ते त पहुची वई आहे, लेकिन उते वञणु ॾाढो ॾुखियो आहे। पर उते बि हज़ारे मीटरनि जी गहराई में अलाह पाक अहिड़ी अजीब मखलूक पैदा कई आहे जंहिंखे ॾिसी इंसान जो अक़ल ई हैरान थी वञे। इंसान चंड ते क़दम रखी चुकियो आहे, खिला जे परे पार ताईं नए सियारनि जी ॻोल्हा करे रहियो आहे। पर हैरत जी ॻाल्हि उहा आहे त असांजी पंहिंजी ज़मीन ते मौजूदु समुंडनि जो 95% हिसो अॼु ताईं अणॾिठो ऐं अणॼातल आहे। असां समुंड जे रुगो 5% हिसे बाबति ई ॼाणूं था। समुंड जे मथाछरे खां रुगो 200 मीटर हेठि वञण सां ई सिज जी रोशनी बदम थियण लॻंदी आहे। ऐं जॾहिं तव्हां हज़ारे मीटरनि जी गहराई ते पहुचंदा आहियो त उते अहिड़ी घाटी हूंदाई हूंदी आहे जिते पंहिंजो हथ भी नज़र न ईंदो। उते आम ज़िंदगी जो तसवर भी नथो करे सघिजे। पर उन पाताल जी हूंदाई में अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो हिकु अहिड़ो मौजूज़ो नज़र अचे थो। उते मौजूदु जानदार वटि रोशनी जो को ॿाहिरियों ज़रियो त नाहे। ख़ालिक़ काइनात उन्हनि जे